धीरे धीरे दू गो तीसर का टपाक दे संगही के सखी गईली सजना के घरे माई से कहिले ना बाबूजी के डरे राम किशोर भैया है हमारा पुरस्कार देनी फरमाइश करे माने कि सलील भाषा में गंदा लोकगीत सलील भाषा में गंदा लोकगीत अच्छा ओकर समय नहीं के बाकी तब देखल जाला संगही के सखी गईली सजना के घरे माई से कहिले ना बाबूजी के डर तारा तो बुझाते नहीं खो भूली गईल को के सदिया हमारा होता बरबदिया भूली गईल को के सदिया हमारा होता बरबदिया नई हरम धई तहर धन सरत गौना ले जाए बलमुआ ए गौना ले जा ए बलमुआ हमर मन करत गौना ले जा ए बलमुआ हमर मन करत परदेसी के प्यार करेला केहू आए परदेसी के प्यार करेला रहिया रोज निहारे नैना इंतजार करेला रहिया रोज निहारे नैना इंतजार करेला हमसे प्यार करेला अंतिम पद हो पत्र की राजा जी अब एकरा से कहीं हम तू ही एगो दुख सुनाबी 2 बरिस बाकी बा गौना में चढ़ली जवानी जनी चढ़ली जवानी जनी कुंवर जी जवानी जवानी हाँ हो लगभग जो नहीं नदी नहीं खा अभी वारा जिला में लयदार बाड़े तो यादव जी सोहरा से पुरस्कार दिले बनी अभी बाड़े लयदार हाँ जी न तो ये बेरा ले लयदार ना रहते और जिला में रह जा 2 बजे के बाद और किसी जिला में आरा बलिया छोड़ के चले जाइए 2 बजे के बाद तारा एगो झाट नोच के केहू दे दिया तो हम मोच के एक अठन्नी अगर मिल जाए 2 बजे के बाद भोर तक पैसा मिलता है तो इसी जिला में तब का चंपारण जिला को रही जगह नहीं गए हम कुंवर जी इनका मामा के मौसा के नतिन पतो के दयाद के ससुराल हुए अरे रात भर गाँव जाए उद्घोषण करता महाराज आ सवेरे छूट जब मिलावल जाए देखी ना 1 राउंड डाला हो लगुई जब मिलावे तो सवेरे 30 रुपया हमारा पर हुए इनका 38 गो अरे बरसंतपुर नरेश रवा सब भाई हम गए नहीं गाँव में हाँ जिला में हमने को ओरिया जब जब पैसा ना ओरियाला बसंतपुरों के हाँ जन्नी अब जाने की सवेरे तो चोखा जैसी मुंह कोयले बड़ा हम कहीं काहे कुंवर भैया होला घाटा फायदा
मुंह साफ बुझात रहे कि सॉरी हम कहे कि काहे चिंता में बड़ा हमरो पैसा ले ला कहले का है हम कहे हमरा 30 गो मिलल बानू अच्छा आ तारा 29 गो मिलल बानू हमरो ले ला 30 गो तो कहता रे फायदा का होई कहीं हमार 30 गो तहार 29 गो दोनों मिला देबो 69 गो हो जाई लेके घरे भाग जाई इनकम हो जाई ले लियो तने में जोड़ा ना के गलती काटी हमरा बतिया के हमें सबे बैठल बा चाचा काका कहीं गलती बा 29 गो ही करबे 30 गो हमार 69 गो भइल नु तरवा सब हंसत काहे बानी खाली हथवे घुमल सनु कि ले जाओ 69 गो हो जाई आमदनी ले जाने 60 यो पगला होता लेके गऊ 68 लेके सुनील के कहत रहे कबो फोन क दो हां हाजिर रहेला तारा फोनो नहीं खे करे के हां तारा गांव के लोग इतना लेदार बा कि महीना में जाने कि 28 दिन डुमरिया रहत रहे बुझल केकरा फोन पर रहत रही मलपुआ खाती मलपुआ अरे जा डुमरी के मलपुआ खइले बानी किनारे बस अरे बाप रे उतना ओइसन गांव जिला में हम ना देखने चल जाम त मलपुआ हई साइज से छोट ना मिली बड़े एगो मलपुआ केहू से ना सधी बजरिया पर मिलेला 20 रुपया में हई मलपुआ गली इतना सुंदर सुंदर बा जिला परिषद में चार जिला परिषद हमें मजाल की आधा किलोमीटर से कम दूर पर गाड़ी 4 चक्का खड़ा हो जाओ पैदल घींचे के पड़ेला द्वार पर 4 चक्का ना जलाएंगे जाए दादा तो मोहब्बत है हमर कहता कि तरह के लगी में बांध के टांग के तो मुर्दा घाट पर ले जाके पड़ी तरह के गाड़ी में आग दिए इनका लागो तरह पर तो बुझाता कि डुमराव नरेश के मझिला पोता हमें हमर बियाह भइल 2004 में लड़की से ना मुर्गी से भई रहे हम अंडा बेचत नहीं है भरी 19/5/2004 अब 20 के इनके सगो नहीं रहे दिया गांव में एगो ही जा और पार्टी गरम भी कि 7 बजे आ जाए के बाद हम कहनी ए दादा तो भोरे विदाई भइल हवे किरिन उ गई आ 2 बजे से गो नहीं में निकलबा तो सुहाग रात कब होई सोचनी कि रहत दिन में व्यवस्था बाने दो सुहाग रात तो सबे मन वाला सुहाग दिन करे दो परिवार के उठाई नहीं लेके शहर में चल गए गोपालगंज जो केहू ना रहे बहरी से ताला बंद क के आज जेऊ अभी काम सुहाग दिन के लगाओ तनी तले ई केवाड़ी खड़का तो अभियंता अब बताई जे सुहाग रात मनावत हो के दिन में उ केवाड़ी खोली कतनो इमरजेंसी होई तो खला हो कवड़िया 20 मिनट घामा में खड़ा रहले तब हम ओने से निकला तनी तही कहता रे के बेटा 20 मिनट से खड़ा बानी पसेना पसेना दे हो गइल बेटे का कर दला तो हम कोडवर्ड में बोलन कि भैया हम चटनी कुचत रहनी हां तले हमर मौगी बाथरूम में से निकलल मुंह पोछत अपन तही कहतर के हो अब हेंतवा इतना देर का करतल तो वो कहता कि चटनी कुचत रहले हां तही कहता रे कि तो चटनिया में से हमरो के चटावल लो तो मौगी कहते कि हम तो अपन सिलवटिया धो देले बानी अभियंतवा के लोरहा बड़का हो काच कुछ के देखो पुलुइया पर ले भराइल नारियल चटनी एमे कहां अश्लील बतानी कहत अश्लील अश्लील मतलब होता है कि जो आपका अंग ढका हुआ है कपड़ा से उसका नाम रखना अश्लीलता है हमार में कहां अश्लील बा चटनी कुचाइल सिलवट पर लोरहा से कुचाइल होई अभी ले लोड़ा सिलवट धोआ गेल बा त लोरहा में लागल होई अभी ले लोड़ा बा चट लगवाले चटल है कहले कि बड़ स्वादिष्ट लागल हम कोई नीमक ना पड़ल नारियल के रल अभी ले लोड़ा बा कह जे लोग हंसियो ले के होइयो ना कहे कि अश्लील बात बोल लो कई लूर नहीं खेत कहे के सबेर हो गेल भाई कहे के लूर ना आइल कुछ कहला का सोको कितना कहला हनी बताई एगो शो कितना कहले हम बाबूजी के नाम पर गाइबे ना करी गई 3 गो बेटा बनेलो वहां के केने बनेलो एक आदमी भाई जा एगो शो कितना कहलो खिसी सबे उठ के चल गेलो हो जा जाके कहले हमर से कन्हैया भैया के बेटा गादी हमको मैं अच्छा रहो हम तो देखब ना तो अब मेरा बेरा बताओने न होई यही से घरे रहता रहता यही से तार प्रोग्राम कम चलता और बा चढ़ली जवानी जनी माटी में मिलावो एहो हमर सोइया जल्दी दिन देखावा तो पहले बताइए कार्तिक में गौना के दिन पड़ेला बढ़िया
डोलिया कहरवा छोटे रखियो तो यारवा डोलिया का छोटे रखिया तैयारा कार्तिक के बाद अगहन बरत गौना ले जाए बोलो ए बलमुआ ए गौना ले जा ए बलमुआ हमर मन करत ले जाए नाके गावस मुना सिंह सुनी बिरही बोले कोई लबिया जहर लागी बिरही बोले कोई लड़िया गात गात सर जेबो भोजपुरी के कौना स्टार के कह नकल नागा देबो बोलो ई खत्म बा मुन्ना सिंह भरत शर्मा नथनी सिंह के कर बोलो तारा से केहू आ तू अपना ई खाली मौगाहन के नकल कर हनुमान पठा के गाओ तो संगे संगे ओहू लोग के गाओ जे तहरा जिला के ना भोजपुर सम्राट कहा था जे भोजपुरी के सम्राट कहा है एगो बिरहो ठाट कहले बनी गाओ अरे ई खत्म बा ई बिरह रहला एगो बिरहा होला माने हौल वाला ओम प्रकाश यादव वाला हेलो हेलो बिरहिया बिरहिया था अच्छा आजमगढ़ देवरिया बलक देव बाबू हो एगो नमरवा बलक वाला कोनो गोला रहनी देखी तो तहार कितना जल्दी मेमोरी काम करतिया ए धुन हमार ना रसब के जिला के बाबू रह दन त जो देब त हमरा दोसर डायरी खोजे के पड़े मिल गइल बा दो आराम कर तू मिल ढेर मेहनत देखो नु गायत्री बा कहत कि ढेर चिकनो भइल काले हो ढेर चिकनो भइल काले हो पूछी का है केहू पेटे में से मऊ फोड़े होला ना चिकन हबो अंगुरिया तो अंगुरिया तो खाए लाग जो बना दिया ओकरा बाद लीले लगबो ई कौना बात पर ओकरा बाद तारा गहकी खोजे के ना पड़ी खुद गहकी तारा द्वार पर पहुंच जाई है ई कौना बात पर ओह तारा जोहला के बात पर पुतुल कुंवर का नाम धवन कर दामाद लागत रहले ई तोरी कुछ लागत रहले माने नाम धवन हां काहे मर गइले का है बीमारी रहे ना कोरोना रहे ना देखी नीमन आदमी के पीछे भी कारण है। देख अगर आप ऊंचे ओहदे पर चाचा चले जाइएगा हां तो आपकी एक छोटी गलती पूरे जवार में हल्ला हो जाएगी हां आसारामवा के लोग जेल दे दी हल हो का होता 8 बरिस पहले ऐसा किया था कोनो मेडिकल साइंस सेशन बा जौन 8 बरिस पहले के जांच को के बता दे तो गवाह के बोल परनू तो गवाह तो 500 में कचहरिया में लड़ियल बड़े सजा ना उलट जतर सब 5 मिनट में हां एगो बड़ आदमी के हती चुकी गलती से कोई नहीं हो को सासाराम तो जेल में बड़े नु हां राम रहिल जेल में बड़े नु देख देख हलुका है आदमी के गलती केहू ना देखेला ना अब बरियारा के गलती देख ले तहार गलती लौकता हां सैकड़ों पियोकड़ गांव में बड़े पी के आए रहे सुने केहू ना यू पी लरलो हां आ तू जाता रह तो लोग जान जाता कि कुंवरवा पिए गो का है सफेद पेंट पर हतनो करिखा लग जाई त लोग के नजर जाई हां एगो मास्टर 3 के पढ़ा लिखले रहले जान बुझ के गलती कइले रहले हां 3 27 ले ठीक ले रहले आ 3 दहिया 32 लिख दे रहले त सारा लइको हंससन के क्या बात है बच्चों आ तो देखी ना 3 दहाई 32 लिखले बानी तो मास्टरो वही लायक रहले कहले कि रे हितावा 9 गो सही लिखले बानी 3 27 ले तो ऊपर तो हनी के ध्यान नहीं है ना एगो गलती से 32 लिख देले बानी तो ऊपर ये ध्यान बा तारा निमानका पर ध्यान ना रही गांव में संहतिया बड़े नु 5 महीना मोटरसाइकिल देले बड़ा रोजो रोजो हां वो 5 महीना मोटरसाइकिल देहल भुला जाए है एक दिन नहीं खदेले तो बोल चाल बंद सारा पुरनका रिकॉर्ड खत्म ऐसे शुरुए से लगाव रखबे मत करे घड़ी लगाव करबे घड़ी के संगत का बा इमरजेंसी में 1 लाख रुपया दे देबो मांगे जेबे तो दोस्तियो टूट जाई या पैसे वो बुड़ जाई हां तुरंत चिन्हा जीबो ई है बड़ा के समय बा
गलती ना कनी हाँ ऐसे चलाक ब्यास होला उस समाजी लोग के 1 रुपया एडवांस नहीं दे सकत वही लोग के लॉकडाउन में 1000 2000 रखले रही अपना लगे भागिलो ना गलती ना पिंटू ना तो मलिक जी 60,000 का मांग कोइले बड़े एगो ब्यास से कहीं जे दे दी तो ऑर्गन बादक भूल जाए जे केहू बजाओ तो रहे इस समय बाकी दूसरा के अपना हाथ में रखो अपने दूसरा के हाथ में हो जाए तू कमजोरी बन जाइबो पवन सिंह के फिल्म है क्रिक फाइटर ओकर पहले वो दुर्गा पूजा के कैसेट में गोलर रहे कि माई हमार जो हो तो होई है चलल अच्छा चलल बाकी क्रिक फाइटर जो फिल्म बनावले हन तो लइया और हिट हो गइल हो कि सड़िया जब हम पहिनी सुत खाती तरस भातार सड़िया बाबा पहिरी एकरा पर एगो गीत हम बिरहा ठाट में गोले रहनी ओकरा बाद सोना सिंह गोली आई दुकान एगो आइल बड़े बिरहा गायक समर सिंह इहो गोले जौन हमारा आई रहे स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी से पंजाब में लस्सी बेचत रहले उ अब भोजपुरी में ता ही चलल है उनकर कैसेट उनकर चैनल के बरा जानते नहीं कि करोड़ों में महीना कमाता रहे करले बा गलती ना हमने के जितना आमदनी नहीं खे भाई कमरवा लगवाले बड़े चैनल वाला को बाबा म्यूजिक के 2 लाख 3 लाख महीना होता बैठकियों में गलती ना दादरा म्यूजिक क्या होता कहाँ से होता लेकिन खर्चा नहीं करे मेहनत करता लो मैं लगन में लागल बड़ा लो खर्चा होइए नहीं के देखा बिरहा ठाट में आज के फैशन आइल बाकी 2-3 महीना बतियाओ अगर बाद नंबर में ब्लैक लिस्ट में डाल दो ले लो बाबा म्यूजिक से उठाओ